जय श्री राम, जय हिंदुस्तान, जय बिहार। तो आज हम लोगन के लेके आ गए बनी दिल्ली के साप्ताहिक बाजार, जौन की संडे बाजार के नाम से भी जानल जाला। एजा काफ़ी सस्ता सामान मिलेला। जगह जगह शाम रात बढ़त जाई, होंगे भीड़ बढ़त जाला। और ओरा सब देख सकतानी। अब वहीं शाम के 6 बजता, अभी कितना ज़्यादा भीड़ हो गई बटे मार्केट में। ई जनकपुरी डी ब्लॉक में लागेला। ओकरा बाद हमरा साथ आए रहे थर बाबू, ई रोए लगल हाँ बैलून खाती। तो इनका खरीदाई ला गुब्बारा खरीदा गई के बाद देखी रोड़ा लोगन कितना खुश हो गई बड़े। हमनियों बचपन में जब कोनो चीज़ खातिर रोत नहीं सब मिल जात रहे तो हमनियों खुश हो जाए। तो ये रोड़ा लोगन खुशी तो समझिए सकतानी लोगन। ओकरा बाद देखी मार्केट के रौनक कितना ज़्यादा भीड़ बा। मार्केट में सबसे ज़्यादा लेडीज और घरेलू आइटम बेचाला। तो रोड़ा सब देखिए सकतानी। एगो और चीज़ ये मार्केट में चाहे दिल्ली में सबसे ज़्यादा खाए वाला चीज़ जौन की नाम है छोला भटूरा। एजा सबसे ज़्यादा लोग छोला भटूरा ही खाला, काहे कि सस्ता भी बा और लोग के पसंदीदा भी बा। जहाँ देखी उमें छोला भटूरा। ओकरा बाद लेवे कर लो एगो टॉप, तो टॉप लियाई ल। साथ में देखिए थर बाबू के बैलून लेके खुश हो गई बड़ा। तो वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी। हमारे चैनल पर नए बनी तो सब्सक्राइब करे ना भूलें। जय श्री